संगवारी हो, सब झन के नमस्कार अउ जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मैं आज दिखाने वाला हूँ कि हम ट्रैक्टर तो थोड़ा सा खराब हो रहिस, ओला बने हन, कई कई सामान लगाए हन, तेला दिखाहूँ। तो चलो चलथन हम ट्रैक्टर करा। तो संगवारी हो, ये दे देखो, 834 हे, पुराना इंजन हे, ये दे देख सकत हो, स्वराज 834 FE। अउ खराब हमर होए रहिस, ये दिए, ये वाला, क्योंकि 21 तारीख के लानेन अउ 22 तारीख के फिट करेन एला। हाइड्रोलिक नहीं उठाए लइस, नांगर में ला उठाए नहीं सके लइस। अभी इधर चलत हे, मस्त एला उठत हे, बैठत हे। अब ये देखो, आज केज बिल में निहल टाइट किरदार हे, नांगर जोते ली जाबो। अउ इहाँ के बैटरी मन ला देख सकत हो, हेर हुरी इनके सही दिहन सब ला। अउ ओती जुबली मन ढाके हे, ती देखो मस्त फुल ताकत वाला हे, एकदम मस्त जोरदार चलथे। बस एकर खराबी अतरीच रहिस, खरीदेन तेखन ले कछु नहीं हो रहिस, एक से खराबी हो रहिस पहली बार। सेकंड हैंड ला ले हन, नवा तो नहीं ले। अउ एती देखे दे हल्का सा डैमेज हो रहिस। अउ एती में साग सब्जी जगे हूँ, ज्यादा नहीं जगाव, दो तीन पेड़ जगे हूँ, ते निकल दिया है ये देती। अउ ओती तो डोंड़का ते बड़ दिन जगा ले, अउ फरतेच नहीं है। तो संगवारी हो, अउ तो खराबी नहीं है हमारे ट्रैक्टर में, बस वो एक ते खराबी हो रहिस। अब ये ढक्कन गिर गया है, कहाँ गिरिस पता नहीं, नदी में गिर गइस, तेकर चलते नहीं भेटाइस। तेल डालिन त हम भूले गइन एमा ढांके ले, तो इसने तो मारे दे रही, तहने ओते गिर जाइस, तो तेकर चलते प्लास्टिक ले दे बांध दिया है इमरजेंसी। अउ ये सब मस्त है, एकदम जोरदार, मस्त चलथे, कुछ गड़बड़ी नहीं होय। अउ ये पार के ला तो नहीं लगे, ये दे उठने नहीं ना आखी कह के, लेकिन नाक जथे। ओ दे उठने गेट है, ओ दे देख सकत हो दे। अब एती देखो छतरी ला हम किसे के हम पानी ओती ले मारथे तेकर चलते झिन मारव, पानी एती झिन आवा। अउ एती ले तो नहीं बने तेकर चलते नहीं करे, एती ले कर दे ले तो आबिच करथे एती ले सामने एती ले। तो संगवारी हो, एला मैं चलत हूँ। अउ अभी बड़ दिन थोड़े रहिस, पूरा 6 महीना। ये घाम भर थोड़े रहिस। अउ एधार निकलही, काल परन दिन ले निकलने वाला है ये। आज केजबिल में लगे के रेडी होत है, बस एक तो बाँचे है, वही ले लगाबो अभी। हाय लगाबे की? तो संगवारी हो, कल ले हम नांगर जोते ले स्टार्ट करबो। आज केजबिल फिट करत हन, तो मैं ओहू ला देखाहूँ नांगर जोतई ला। अब एती बैटरी के ढक्कन मन फंसे है दे, कोयल खोली के मढ़े हैं। ये दे देखो, एती टाइट टाइट करत है दे। यहाँ के हवा वाला भर है। संगवारी हो, वीडियो पसंद आइस होही त लाइक सब्सक्राइब जरूर करिहो, अउ कमेंट तो करे ले बिल्कुल झिन भुलाइहो, कमेंट घल करिहो। तो मिलबो संगवारी हो अगले वीडियो में, अभी के लिए टाटा अउ बाय बाय।